हरि ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। नीलाचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथ यते नमः। जगन्नाथ यते नमः। बोलिए महापुरुष अच्युतानंद जी की जय। सधे अने ज्ञानी गुणी मंडली आज मालिका वचन को आपण मानक स्वागत जनाऊँ। आज मालिका वचन रे आम आलोचना करिया जाऊे महापुरुष अच्युतानंद मालिकार नाम हूँ 64 पटल। ये 64 पटलर ऊनविंश पटल 113 पृष्ठा। महापुरुष ये 14 विषय आलोचना कला बेले शिष्य पुणी थे पचारे रामचंद्र द्वादश गोपाल मान गुरुदेव आउ कौन कौन घटना गुड़िक एठारे घटबार अच्छी कलिजुगर शेष बेले कहूना। अच्युतानंद महापुरुष लिखिले कहले बीड़ा नासी ठारो चौद्वार पुणी नराजरु गढ़ खाई उराली ठाबरो मंचेश्वर जाई भूमिकंप हेब तहीं। जय जगन्नाथ पतित पावन ओडिशा बड़ ठाकुर कल्पवटवासी प्रभु ब्रह्मराज कड़ी कड़ुष नाशन। महापुरुष कहले कहले बाबू रे यही 14 कहीं आपण मैंने आज देखुंट अनेक स्थान में भूमिकंप मान हो आगुरी एतटा हो नाला एवं चारिड़े भूमिकंप किसी दिन तले तो म्यांमार घटीगला ना। तेणु यही भूमिकंप अनेक स्थान में कलिजुगर हम किंतु आपण आम मान मन में प्रश्न आसबारे आसे तो बाहर हो भूमिकंप आमर से असुविधा कौन अच्छे आम तो सुरक्षित अच्छे ना आम सुरक्षित अच्छे ये आम तो कोड़ी खाई मंजी पोतीचे आम आमर किसी क्षति हेनी ना। महापुरुष लिखिं मालिकार कहले बाबू रे अनेक स्थान स्थान भूमिकंप होउची किंतु आमे माने से विषय एते चिंतित नुहंती आमे माने से भूमिकंप बाहर जो होची तापे व्यथित नुहंती किंतु महापुरुष जेतेबेले आम घर उदा हब ने आमे जेतेबेले तिंतिबा कहंतनी ओडिया तिंतिले कौन घर छाए तेणु आमे जेतेबेले तिंतिबा सेतेबेले जानि परिबा जे नाई नाई ये विपदटा जो रही मालिकार भविष्यत कथा ये सारा विश्व पे ये गोटे अंचल पे नुह ये गोटे क्षेत्र पे नुह गोटे व्यक्ति पे नुह सारा संसार पाई महापुरुष ये भविष्यतवाणी करछने कलिजुगर घटिब भूमिकंपटी बाहर होउची किंतु जेतबेले आम ओडिशा रे हेबो शिष्य पचारे कहले गुरुदेव ये उत्कल रे पुणी भूमिकंप हबो को जगार हम सेमती किसी आप जापर दिव्य दृष्टि टे कहूना ना बीड़ा नासी ठारू चौद्वार पुणी नराजरु गड़ खाई बीड़ा नासी कौटा कटक आउ कौटी ना चौद्वार जो चौद्वार विषय आम आलोचना करूले 64 पटल से चौद्वार भूमिकंप जोने जाऊँगी आउ कौ जगह ना नराज नराज आप जानी गड़ खाई नराजर गड़ खाई जो नराजरु गड़ खाई नराजरु गड़ खाई गाँ जाके ये जो भूमिकंप जोन बोले मालिकार लिखा अच्छे आउ कौ जगह ओडिशा भीतर भूमिकंप जोन अच्युत कहले उराली ठाबरो मंचेश्वर जाए भूमिकंप हेब तहीं उराली कटकर उराली बामन क्षेत्र तेणु ये उराली ठाबरू मंचेश्वर को मंचेश्वर ना मंचेश्वर गिरी जले बोड़ी जीव चौद्वार नाश जीव 13 जन मोड़े अच्युतर बाणी पाषाणर गार हेब। जय जगन्नाथ पतित पावन ओडिशा बड़ ठाकुर कल्पवटवासी प्रभु ब्रह्म राशि कली कलुष नाशन।
महापुरुष कहले मंचेश्वर गिरी कहते हनु मंचेश्वर हनु मंचेश्वर आप जानवे गोविंदपुर भितर आप चलीजे हनु मंचेश्वर पड़ो इपटे आपड़ी जी कौटू जगतपुर पाखर पागा पागार आप बाहाती भांगी आप पड़ो हनु मंचेश्वर तेणु से हनु मंचेश्वर गिरी जले दिने बुड़ीजीव जलरे बुड़ब हनु मंचेश्वर बोली मालिकार लिखाई अच्युत कहले से उराली ठाबरू मंचेश्वर जाए कलिजुगे दिने भूमिकंप हबरे बापा चौद्वार बिड़ानासी नराजरू गड़खाई उराली ठाबरू मंचेश्वर ये हूँ भूमिकंप बिड़ानासी ठारू चौद्वार कटकर बिड़ानासी ठारू चौद्वार जाके प्रभाव पड़ो भूमिकंप हेले आउ नराज ठाबरू गड़खाई गाँ ये हूँ भूमिकंप जोन आउ कौ जगह ना उराली ठाबरू मंचेश्वर कटकर उराली बामन क्षेत्र से मंचेश्वर गिरी ये हूँ भूमिकंप जोन तेणु मंचेश्वर गिरी जले बुड़ीज चौद्वार नाश जीव 13 जन मुड़े अच्युतर वाक्य पाषाणर गार हो मु पथर गार मारदी जाऊँगी देखिए ये घटना कलिजुगे घटव क्यों दिन में गुरुदेव हे सेमती टी आप कहूना कली आगत भविष्यांत मालिकार 4th अध्याय लेखा अच्छी कौन कहले कहले माघ सप्तमी से दिन रे माघ सप्तमी से दिन रे भूमिका पहेब दिन रे भूमिका पहेब दिन रे से दिन माघ मास हो सप्तमी माघ सप्तमी दिन से दिन ही भूमिकंप हो ना सेते ठाबे ठाबे से भागवत ठाबे ठाबे से भागवत होइबा संसार विख्यात होइबा संसारे विख्यात बाबू रे से समय ठाबे ठाबे भागवत सब गादी स्थापना होती जो भागवत टुंगी सुधी जने अतीत प्रति गाँव में नाला कि संध्या समय रे भागवत अध्याय में पाठ करूले नहीं आउ से भागवत टुंगी थिला प्रति गाँव न्यायालय जमी आज न्यायालय कोर्ट है कि न्यायालय कोर्ट कोर्ट को आम जाती केतबेले ना जदि कौन आम भितर झमेला है असुविधा है परस्पर भितर द्वंद्ववाद है झगड़ा है आम न्याय पाइबापी आम कौन करती कोर्टर द्वारस्थ हमें न्यायालय द्वारस्थ हमें कि अतीत एमती नाला 200 वर्ष तले जदि घरे भाई भाई भितर स्वामी स्त्री भितर पड़िशा पड़िशा भितर को गाँव में जदि द्वंद्ववाद लगुला झगड़ा झाटी लगुला ना कोर्ट कचेरी थाना के जावाक पसंद करुनते आ गाँवर मुखिया मैंने तागिद करदे कौन है तू जीवु भाई भाई भितर कड़ी कजिया झगड़ा लगी तू थाना को जीवु थाना गले आम पचारे कौ गाँव तू लोक आम गाँ नाटा लिखिदेकी तू आसबू थाना गाँव इज्जत रही गाँव इज्जत रही कहीं अच्छी गाँव मुखिया मु गाँव मुरबी मु कहीं अच्छी मु कौन कुआड़े चलीगली ना ये समाधान हम ना कौटी ना गाँव संध्या बेले समाधान हम जा दी भाई आसिक पहुँच संध्या बेले कौटी आज्ञा आप घर को ना आम घर कहीं आसो भागवत टुंगी आसो संध्या बेले भागवत टुंगी से आसो आ से सबुर समाधान हो आज जो से क्षेत्र में पहुँची जाती कौन हुए बोलिए महापुरुष अच्युतानंद जी की जितेबले विभिन्न स्थान परिवर्तन आम कर स्थान परिवर्तन हो गले कौन हुए ना आमर मानर मध्य परिवर्तन हो जाए आम जो क्षेत्र परिवर्तन करवा से आम मन मस्तिष्क ये क्षेत्र मध्य परिवर्तित हो नहीं घरे जो झगड़ा झाटी लगुला भागवत टुंगी जाकि पहुँचा आध्यात्मिक क्षेत्र भगवत विषय से आलोचना हो प्रभुंग विषय आलोचना हो प्रभुंग विषय आलोचना बेले भागवत आलोचना बेले दी भाई जो बाड़िया पिटा होते सी संध्या बेले गोटे जगार बसिक भागवत शुणवे आ से भागवत जितेबाला भाई भाई कथा शुणवे भाई भाई संपर्क कौन भाई भाई किमिति सुसंपर्क ये विषय जो शुणवे से कौन हम मन परिवर्तन हो खोलाखोली हो ये सब न्यायालय प्रति गाँव
ଅତୀତରେ 200 ବର୍ଷ ତଳେ ଭାଗବତ ଟୁଙ୍ଗିଥିଲା ନ୍ୟାୟାଳୟ ସେଇଠି ବିଚାର କରାଯାଉଥିଲା ମୁଖିଆ ବିଚାର କରିଦେଲେ କୁହ କ'ଣ ନା ନାଇଁ ଯାହା ହେଲା ହେଲା ଆଉ ବଡ଼ ଭାଇଟା ସିଏ ବାପ ସମାନ ବାପ ମରିଗଲା ପରେ ତୋ ବଡ଼ ଭାଇ ବାପର ଆସନ ଗ୍ରହଣ କରିଛି ବାପର ସମ୍ମାନ ସେ ପାଇବା ଉଚିତ ଆଉ ତୁ ତାକୁ ଏଇଭଳିଆ କହିବୁ ନା ସାନ ଭାଇଟା ହେଇକି ନା ସେଠି ସାନ ଭାଇ ଭୁଲ ମାଗିଦିଏ ନାଇଁ ଏପଟେ ବଡ଼ ଭାଇ କି ମଧ୍ୟ ମୁରବୀ ବୁଝିଥିଲେ କି ଭାଗବତରେ କ'ଣ ଲେଖା ଅଛି ଏ କଥା ବଡ଼ ଭାଇ ସାନ ଭାଇକି କେମିତି ସ୍ନେହ କେମିତି ଯତ୍ନ କେମିତି ଆଦର କରିବା ଦରକାର କେମିତି ଭଲ ପାଇବା ଦରକାର ନାଇଁ ସେ ଯେତେବେଳେ ଶୁଣିନିଏ ତାର ବିଚାର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯାଏ ସେ କୁ ବିଚାର କୁ ଚିନ୍ତନ ଆଉ ତାହା ଦୂର ହେଇଯାଏ ଏଇ ଭାଗବତ ଟୁଙ୍ଗିରେ ନୁହେଁ ତେଣୁ ମହାପୁରୁଷ କହିଲେ କଳିଯୁଗରେ ଯେଉଁ ଭାଗବତ ଟୁଙ୍ଗିମାନ ଗାଁ ଗାଁରୁ ଆଜି ଉଠି ଯାଇଛି ସେଇ ଭାଗବତ ଟୁଙ୍ଗି ପୁଣି ଥରେ କଳିଯୁଗରେ ତୁମେ ଦେଖିବ ପ୍ରତି ଗାଁ ଗଣ୍ଡାରେ ଭାଗବତ ଟୁଙ୍ଗିର ସ୍ଥାପନା ହେଉଥିବ ଆଉ ସେହି ସମୟରେ ମହାପୁରୁଷ କହିଲେ ଏଇ ଭୂମିକମ୍ପଟି ସେତେବେଳେ ହେବ ଆଉ କାହିଁ ବା ଭୂମିକମ୍ପ ହେବ କାହିଁ ବା ଭୂମିକମ୍ପ ହେବ କେହି ତା ଜାଣି ନ ପାରିବ କେହି ତା ଜାଣି ନ ପାରିବ କହିଲେ କାହିଁ ବା ଭୂମିକମ୍ପ ହେବ କେହି ତା ଜାଣି ନ ପାରିବ ଶିଷ୍ୟ ରାମଚନ୍ଦ୍ର ପଚାରିଲେ ଗୁରୁଦେବ କାହିଁକି ଭୂମିକମ୍ପ ହେବ ଏ ଭୂମିକମ୍ପ ଗୁଡ଼ିକ କଳିଯୁଗରେ ଅଧିକ କାହିଁକି ହେବ ସ୍ଥାନ ସ୍ଥାନ କାହିଁକି ହେବ କ'ଣ କାରଣ ତା ପଛରେ ରହିଛି ସୁଧୀମାନେ ମନେ ରଖନ୍ତି ଏ କଥା ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ ମାଳିକାରେ ଲେଖିଛନ୍ତି କ'ଣ କହିଛନ୍ତି କହିଲେ ଭୂମିକମ୍ପର କାରଣ କ'ଣ ଆଜି ଆମେ ନିରୀହ ଜୀବମାନଙ୍କୁ ମାରିଲେ ନିରୀହ ଜୀବଙ୍କୁ ମାରିଲେନି ଯିଏ କଥା କହିପାରୁନାହିଁ ଯିଏ ପ୍ରତିରୋଧ କରିପାରୁନାହିଁ ଯିଏ ପ୍ରତିବାଦ କରିପାରୁନାହିଁ କାହିଁକି ମୋତେ ମାରୁଛ ମୋତେ ମାରିବାର କାରଣ କ'ଣ ଯିଏ ଏଇ ପ୍ରତିବାଦଟିଏ କରିପାରୁନାହିଁ ପାଟି ଖୋଲିକରି ଆମେ ସେଇମାନଙ୍କୁ ମାରୁଛେ ନାଇଁ ଆଉ ତାକୁ ମାରିକି ଯେତେବେଳେ ମାରୁଛେ ତା ପାଟିରୁ ଆ ଶବ୍ଦଟିଏ ବାହାରିଲା ଗୋଟେ କୁକୁଡ଼ାକୁ ଛେଳିକି ମାରିଲା ବେଳେ ସେ ଆନନ୍ଦିତ ହେଉଛି ଖୁସି ହେଉଛି ଯାହା ହଉ ମୋତେ ମାରିକି ଖାଉଛନ୍ତି ବହୁତ ଭଲ କଥା ନା ଆଉ ତାଙ୍କ ପାଟିରୁ ଆର୍ତ ଚିତ୍କାର ବାହାରୁଛେ ନା ଆଉ ନାଇଁ କଷ୍ଟ ତାଙ୍କୁ ହେଉଛି ସେ ଯେଉଁ ବେଦନା ଯନ୍ତ୍ରଣାରେ ଛଟପଟ ହେଉଛନ୍ତି ଆର୍ତ ଚିତ୍କାର ବାହାରୁଛି ସେ ଯାଉଛି କୁଆଡ଼େ ଅନେକ ବୈଜ୍ଞାନିକମାନଙ୍କର ମତ ଅନେକ ବିବେକୀମାନଙ୍କର ମତ ତା ପୃଥିବୀ ବକ୍ଷରେ ପ୍ରବେଶ କରିଯାଉଛି ଯେତେବେଳେ ପୃଥିବୀ ବକ୍ଷରେ ପ୍ରବେଶ କରୁଛି ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ ମାଳିକାରେ ଲେଖିଛନ୍ତି ବାବୁରେ ତାହା ହିଁ କଳିଯୁଗ ଶେଷରେ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ବହୁଳ ଭୂମିକମ୍ପ ହେବାର ଏକ କାରଣ ହେଇପାରେ ତାହା ଏକ କାରଣ ହେଇପାରେ ଯେ ଏଇଟା ଏକମାତ୍ର କାରଣ ଯେ ଭୂମିକମ୍ପ ପାଇଁ ସେ କଥା କହୁନାହାନ୍ତି ଇଏ ମଧ୍ୟ ଏକ କାରଣ ହେଇପାରେ ଭୂମିକମ୍ପର ସୁଧୀଆନେ ଚିନ୍ତା କଲେ ଥତେ ଭାଗବତରେ କ'ଣ ଲେଖା ଅଛି କହିଲେ ଯିବେ ଯାହାର ଦୟା ନାହିଁ ଉଦ୍ଧବ ଚଣ୍ଡାଳଟି ସେ ରାଧେ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଭାଗବତ କହିଲେ କହିଲେ ବାବୁରେ ଏ ଯିବେ ଯାହାର ଦୟା ନାହିଁ ଉଦ୍ଧବ ଚଣ୍ଡାଳଟି ସେଇ ଆସିକ ମଣିଷ ନା ଆଉ ନା ଜୀବଠାରେ ଯାହାର ଦୟା ନାହିଁ ସେ ମଣିଷ ନୁହଁ ନା ତାହେଲେ ସେ କ'ଣ ନା ସେ ଚଣ୍ଡାଳ ସେ ଚଣ୍ଡାଳ ତା ପାଖରେ ଠିକ୍ କେଉଁଟା ଭୁଲ କେଉଁଟା ଚଣ୍ଡାଳ କାହାକୁ କୁହନ୍ତି ସେ ଠିକ୍ ଭୁଲ ହିସାବ କରେ ନାହିଁ ସେ ଉଚିତ ଅନୁଚିତର ବିଚାର କରେ ନାହିଁ ସେ ଜୀବେ ଯାହାଠାରେ ଦୟା ନାହିଁ ଯେଉଁ ଲୋକର ଜୀବଠାରେ ଦୟା ନାହିଁ ସେଟା ମଣିଷରେ ଗଣା ନୁହଁ ସେ ବିବେକୀମାନ ନୁହଁ ନା ଆଉ ସେଟା ହେଉଛି ଚଣ୍ଡାଳ ତୁଲ୍ୟ ନୁହେଁ ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ଭାଗବତରେ ଆଉ ପଦେ ଲେଖା ହେଲା କହିଲେ ଜୀବ ମା ଋଣ ଜୀବ ଖାଇ ସେ ଯିବେ ବୈକୁଣ୍ଠେ ବସଇ ରାଧେ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆଉ ଆନନ୍ଦେ ବୋଲ ହରି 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 କରିବେ ଭବୁ ପାରି ରାଧେ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ କହିଲେ ଜୀବ ଯାହାର ଦୟା ନାହିଁ ଉଦ୍ଧବ ଚଣ୍ଡାଳଟି ସେଇ ଆଉ ଜୀବ ମାରିନ ଜୀବ ଖାଇ ସେ ଯିବେ ବୈକୁଣ୍ଠେ ବସଇ ରେ ତାକୁ ମାରିକି ଖାଇଲ ଆଉ ସିଏ ବୈକୁଣ୍ଠକୁ ଗଲା ଅଧମ ଆମେ ନରକରେ ଘାଣ୍ଟି ହେଉଛି ଆମେ ନରକରେ ଘାଣ୍ଟି ହେଲେ ତେଣୁ ସେଇଥିପାଇଁ ଆହୁରି ଗୋଟେ ଆମେ ଯଦି
साइंटिफिकल रिजन देखा वैज्ञानिक कारण कहीं जीव मारिक आम खाइबा नहीं कहीं खाइबानी वैज्ञानिक माने मत दियंती विज्ञान ये सिद्धांत आज उपनीत कौन ना जितेबाला गोटे पशुटा को आम मारिबा से कुकुड़ा हो छेड़ी हो माछ हो जो मारिबा तार जो पित्तकोषटी अच्छी कौन हुए सी सारा शरीर रे तार व्यापी जाए सारा शरीर तार विषमय हो जाए आउ ताकू जितेबाला आज आम खाऊचे ये जो अच्युतानंद महापुरुष मालिकार लिखिं कहले कौन ये वायु बेमारी टी घोटी मर्त्य वायु बेमारी टी घोटी मर्त्य सुण रामचंद्र कहूची सत्य सुण रामचंद्र कहूची सत्य बोलिए महापुरुष अच्युतानंद जी की जय। महापुरुष को भूमिकंप मान हे चारिड़े अनेक जगार हम भूमिकंप कलिजुग शेष बेले बहुल भाव आ ये भूमिकंपर कारण कौन ना पशु को जो मारिक खाइले ये जीवटा को जो मारिक खाइले ता शरीर विषय परिपूर्ण हो गला पित्तकोषर जो पित्त तार बाहरला शरीर सारा कौन रक्त मिसीगला एवं शरीर सारा प्रवाहित हो गला ताकू आम खाइले आ खाइबा द्वारा आज कौन हो गैस रोग थिला गैस रोग आज की 150-200 वर्ष तले ये मनुष्य देखा जाऊला ना महापुरुष मालिकार लिखनी कहले वायु बेमारी टी घोटी मर्त्य ये शुण रामचंद्र कहूची सत्य वायु बेमारी टी घोटी मर्त्य घोटी जीव कौन वायु बेमारी कहले कौन आधुनिक ना तार गैस कारण कौन यही तो जीव हत्या ताको मारिक आम खाइले ये वैज्ञानिक सिद्धांत किंतु जानी हे ज्ञानी गुणी मंडली बुद्धदेव को शिष्य मैंने कहले कहले हे गुरुदेव आपण आज कुआड़े बाहर ना मो कान बाजी गोटे इमिदी गोटे नराधम इमिदी गोटे चंडाल इमिदी गोटे असुर स्वभावर जड़े व्यक्ति कुआड़े लोक मान को मारिकी तांकटारू धन संपत्ति लुटि नहीं पुणी ताकू केतोटी लोक मारिला ये कथा को मन रखापी आंगुठी काटिकी बेकर पिंधि ना कुआड़े अंगुली बाड़ आम कहीं जन्म होती भल को भल कर किसी बाहादुरी ना गोटे भल लोक को भल कर किसी बाहादुरी सी भल ताकू कौन आप भल उपदेश दौर गोटे खराब लोक को जब भल आम न कर पारे आम कि साधु आम कि साधु आम कि सन्थ आम ताकू भल करवा ना आप जानी ना चंडालटा सी चंडालटा बाजी फाजी किसी मानव ना आपण को मारिकी आपण को आंगुठी काटिकी बेकर पिंधब जीवा आत्मा तो अमर ना नैनं छिन्नन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक न चीन केदंताप न शोषयति मारुत आत्मा अमर ये आत्मा मरीगला पुणी आउ थे जन्म हम ये आत्मा असुविधा कौन रही चल जीवा बुद्धदेव शिष्य मान गहन रे गले अंगुली माड़ गछ उपर चढ़ी चारिआडे नजर करुए ता भयर दिन में सब गाँ गले ताटी कबाट पड़ जाए कई घर को बाहर न था कहीं गोटा लोक देखा जाऊना हाँ कौन कर आज क्या मारी पारि जो देखला दूर बाजी किसी आसते बाजी हो हो आसत आसत जो बुद्धदेव से बाट दे जाऊँ गछ पर डेई पड़ा फकिनी आगे सामने छिड़ा होगला बाजी धरला आज तत्ते मारि 107 मारी 107 मारिक 107 आंगुठी बेकर पिंधि आउ गोटे मारिदे 108 हो कौन पाखे माल पत्र रखी कार्ड कि माल रखी ना बाबाजी न सोदारो न जनको जननी न जाया नई बात बजो न चकुलं विपुलं बलम्बा सन्दृश्यते न खिला कखिचाय कोमे तस्माद त्वमे बशरणं मम दीन बंधु आमर संपत्ति कहले ईश्वर आमर संपत्ति कहले प्रभु आमर धन कहले प्रभु नाम आमर धन संपत्ति कहले आध्यात्म धर्म ता छड़ा आम पाखे कौन अच्छी तते दबु तो आम ठार पाइबू ना किछे नहीं देखुनु झोलामणि फाँका ना तते ताले मारदेवी मारदे अंगुली माड़ मने मने भाविला मुझे मारिया को गोड़ाए आ किली कालिया है दौड़े गोटे गोटे मारिकी आंगुठी काटिकी बेकर पिंधे धन संपत्ति ठार सब छड़े निए लुट कर ये भाजी कौन कौच मारुनु आ भीतर टे भय ना मो प्रति आ भीतर टे भय ना कि कथा मरवा को भय ना दुख ना कहले आज रे हाँ ठीक अच्छे ते मारि ना मारदे कि मारिबा पूर्वर मल्ला लोकर शेष इच्छा पचरा जाए शेष इच्छा पूरण करा जाए मोर गोटे शेष इच्छा पूरण करदे मत मारदेबू ना शेष इच्छा कौन कहूना
ନା ଏଇ ଗଛର ଗୋଟେ ପତ୍ର ଛିଡ଼େଇକି ମୋ ହାତରେ ଦେ। ଅଙ୍ଗୁଳି ମାଳ କଲା କହିଲା ଗୋଟିଏ ପତ୍ର କାହିଁ ଗୋଟେ ଚୋଟଟେ ପକେଇଲା ଖଣ୍ଡାରେ ଡାଳ ଗୋଟେ ଗଛର କଟିଗଲା। ଏଇ ଡାଳଟା ଆପଣ ନେଇଯାଉନାହାନ୍ତି କେତେ ପତ୍ର ହାତରେ ଅଛି। ଗିରିରେ ତୋତେ ଗୋଟିଏ ପତ୍ର ଛିଣ୍ଡିବାକୁ କହିଥିଲି ତୁ ଗଛର ଗୋଟେ ଡାଳଟା କାଟିଦେଲୁ ଆଣିଦେଲୁ ତାକୁ ମାରିଦେଲୁ। ହଁ ମାରିଦେଲି ମୋ ଇଚ୍ଛା ହେଲା ମାରିଦେଲି ମାରିଦେଲି। ଆଉ ବାବୁରେ ଯଦି ଆଗକୁ ମାରିଦେଇଛୁ ହାଣି ଦେଇଛୁ ଆଚ୍ଛା ମୋର ଗୋଟିଏ ପତ୍ର ଦରକାର ଥିଲା ମୁଁ ନେଇଯାଉଛି ଏ ଡାଳଟା ଯେଉଁଠି ଆଗରୁ ଲାଗିଥିଲା ସେମିତି ତାକୁ ଟିକେ ଲଗେଇଦେ ତାକୁ। ଆଜି ମୁଣ୍ଡ ଫୁଣ୍ଡ ତୋର ଠିକ୍ ଅଛି ଟି ତୋ ମୁଣ୍ଡ ଫୁଣ୍ଡ କାମ କରୁଛି ଟି ନା କ'ଣ ଅସୁବିଧା ହେଲା? ନା ଏଇରେ ଯାହାକୁ ହାଣି ସାରିଲେଣି ମାରି ସାରିଲେଣି ତାକୁ ପୁଣି ମୁଁ ଲଗେଇବି ସେଠି କେମିତି ତାକୁ ଜୀବନ ଦେବି କେମିତି? ନା ଜୀବନ ଦେଇପାରିବୁନୁ ନା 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 ଜୀବନ ଦେଇପାରିବୁନୁ ଜୀବନ ନେଇପାରିଲୁ। ଯିଏ ଜୀବନ ଦେଇପାରିବ ନାହିଁ ସେ ଜୀବନ କେମିତି ନେଇପାରିବ? ଯାହାର ଜୀବନ ଦେବାର ଶକ୍ତି ସାମର୍ଥ୍ୟ ଜଣକୁ ନାହିଁ ତାକୁ ମାରିବାର ଅଧିକାର ତୋତେ କିଏ ଦେଲା? ତୋର ଯଦି ଜଣକୁ ଜୀବନ ଦେବାର ଶକ୍ତି ସାମର୍ଥ୍ୟ ନାହିଁ ତୋତେ ମାରିବାର ଅଧିକାର କିଏ ଦେଲା? ଏଇ ପଦିଏ କଥା ଅଙ୍ଗୁଳି ମାଳ କାନରେ ଯେତେବେଳେ ବାଜିଗଲା ବୁଦ୍ଧଙ୍କର ସେଇଠି ହାତରୁ ଖଣ୍ଡା ଖସି ପଡ଼ିଲା। ଅଚାର ଖଣ୍ଡା ଖସି ପଡ଼ି ପାଦ ତଳେ ପଡ଼ିଗଲା। ହେ ମହାତ୍ମା ଆପଣଙ୍କ ଭଳି ସନ୍ଥ ଆପଣଙ୍କ ଭଳି ମହାତ୍ମା ମହାପୁରୁଷ ମୋ ଜୀବନରେ ଯଦି ପ୍ରଥମ ଦିନ ଆସିଥାନ୍ତି 107 ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମରିନଥାନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ସେଇ ଅଙ୍ଗୁଳି ମାଳ କ'ଣ କଲା ନା ସେଇଦିନ ଠାରୁ ମାରିବାଟା ଛାଡ଼ିଦେଲା। ତେଣୁ ଯାହାକୁ କୁକୁଡ଼ା ହେଉ ଛେଳି ହେଉ ମାଛ ହେଉ ଯାହାକୁ ଜୀବନ ଦେବାର ଶକ୍ତି ଆମ ଭିତରେ ନାହିଁ ତାକୁ ମାରିବାର ଅଧିକାର ଆମକୁ କିଏ ଦେଲା? ଇଏ 4 ଆଙ୍ଗୁଳି ଜିହ୍ୱାର ଲାଳସାକୁ ମେଣ୍ଟେଇବା ପାଇଁ ଆମେ କେତେ ନିରୀହ ଜୀବମାନଙ୍କୁ ମରିଗଲା ପରେ ସିଏ ଶବ ହେଇଯାଏ। ଗୋଟେ ଲୋକ ମଲା ପରେ ସେ ଶବକୁ ମଶାଣିରେ ନେଇ ପକାନ୍ତି। ଆମେ କ'ଣ କଲେ ନା ତାକୁ ମାରିଲେ ଏବଂ ମାରିକି ଆଣିକି ରୋଷେଇ କରି ଖାଇକି କେଉଁ ମଶାଣିରେ ପକାଇଲେ ନା ଏ ଦେହ ରୂପକ ଦେବାଳୟ। ଇଏ ମନ୍ଦିର ଥିଲା ଦେବାଳୟ ଥିଲା। ଇଏ ଦେବାଳୟକୁ ଆମେ କ'ଣ କଲେ ନା କୁକୁଡ଼ା ଛେଳି ମାରିକିରି ତାକୁ ରାନ୍ଧିକିରି ଖାଇକି ଆକୁ ଆମେ ମଶାଣିରେ ଆଜି ପରିଣତ କରିଦେଲେ। ଏଇଥିପାଇଁ ଭଗବାନ ମଣିଷ ଭାବରେ ଆମକୁ ଜନ୍ମ ଦେଇଥିଲେ। ପଶୁ ମଣିଷ ଭିତରେ ଭିନ୍ନ ପ୍ରଭୁ ରଖିଥିଲେ କାହିଁକି ନା ମଣିଷ ହେଉଛି ଜ୍ଞାନୀ ବିବେକୀ। ସେ ବୁଦ୍ଧି ବିଚାରି କାମ କରିବ କେଉଁଟା ଠିକ୍ କେଉଁଟା ଭୁଲ କେଉଁଟା ଉଚିତ କେଉଁଟା ଅନୁଚିତ କେଉଁଟା ତାର ଖାଇବା ଉଚିତ କେଉଁଟା ଅଖାଦ୍ୟ ଇଏ ବିଚାର ତା'ଠାରେ ଅଛି ପଶୁଠାରେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସେ କ'ଣ କଲା ପଶୁର ବିଚାର ତା ଭିତରେ ଆଜି ଆସି ନିରୀହ ଜୀବମାନଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ମଶାଣି କରିଦେଲା। ଆଉ ଯେଉଁଠି ମଶାଣି ସେଠି ମୁଁ କେମିତି ରହିବି? ସେ ତ ମନ୍ଦିର ନୁହଁ ନା। ତେଣୁ ହେ ସୁଧୀଜନ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ ମାଳିକାରେ ଲେଖିଲେ ନିରାମିଷ ହେଇ ଯେଉଁ ଜନ ଥିବ ସତ୍ୟ ଯୁଗ ସେ ଦେଖିବ ସେ ସତ୍ୟ ଯୁଗ ଦେଖିବ। ତେଣୁ ଯଦି ଭୂମିକମ୍ପ ମାନ ସ୍ଥାନେ ହେଉଛି ତାର ଏକ କାରଣ ଇଏ ଜୀବହତ୍ୟା ମଧ୍ୟ ହେଇପାରେ। ଜୀବହତ୍ୟା ଏକ କାରଣ ହେଇପାରେ ଅନେକ କାରଣ ରହିଛି ଜୀବହତ୍ୟା ଏକ କାରଣ ହେଇପାରେ। ତେଣୁ ଜୀବହତ୍ୟାରୁ ନିବୃତ୍ତ ରୁହନ୍ତୁ ଶାକାହାର ଭୋଜନ କରନ୍ତୁ ନିରାମିଷ ଭୋଜନ କରନ୍ତୁ। ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋର ନିବେଦନ ଦେଖିବେ ସୁସ୍ଥ ରହିବା ନିରୋଗୀ ଜୀବନଯାପନ କରିବା ଦୀର୍ଘାୟୁ ମଧ୍ୟ ହେବା ପରୀକ୍ଷା କରି ଦେଖନ୍ତୁ ବୁଝିଲେ। ତ ଆଜି ତ ସମୟ ହେଇଛି ସୁଧୀଜାନି ଆସନ୍ତୁ ବାଣିକି ବିରାମ ଦେବା ସେ ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ନେଇ। ଜୟ ଅଚ୍ୟୁତ ଅଚ୍ୟୁତ ହରି ହରି ଜୟ ଅନନ୍ତ ଅନନ୍ତ ହରି ହରି ଜୟ ଅଚ୍ୟୁତ ଅଚ୍ୟୁତ ହରି ହରି ଜୟ ଅନନ୍ତ ଅନନ୍ତ ହରି ହରି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ବଳରାମ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ବଳରାମ ଜୟ ଯଶୋବନ୍ତ ରାମ ହରି ହରି ଜୟ ଅଚ୍ୟୁତ ଅଚ୍ୟୁତ ହରି ହରି ଜୟ ଅନନ୍ତ ଅନନ୍ତ ହରି ହରି ଜୟ ଅଚ୍ୟୁତ ଅଚ୍ୟୁତ ହରି ହରି ଜୟ ଅନନ୍ତ ଅନନ୍ତ ହରି ହରି ଜୟ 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 ଅଚ୍ୟୁତ ଅଚ୍ୟୁତ ହରି ହରି ଜୟ ଅନନ୍ତ ଅନନ୍ତ ହରି ହରି ଜୟ ଅଚ୍ୟୁତ ଅଚ୍ୟୁତ ହରି ହରି ଜୟ ଅନନ୍ତ ଅନନ୍ତ ହରି ହରି। ସୁଧୀଜାନି ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ ଆଜି ପାଇଁ ଆସନ୍ତୁ ବାଣିକି ଏଠାରେ ବିରାମ ଦେବା ପୁଣି ଆସନ୍ତା ଅଧ୍ୟାୟରେ ଭେଟ ହେବା। ରହୁଛୁ ହରି ଓମ୍ ଶାନ୍ତି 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 ସର୍ବାରିଷ୍ଟ ସୁଶାନ୍ତିରେ ଭବତୁ।